अरे भाई आदरणीय दर्शक वृंद, श्रोतागण नमस्कार। ये भोजपुरी दर्शन के माध्यम से आप लोगन के देखावल जात बा हमन के नेपाल के लुम्बिनी प्रदेश रूपंदेही जिला के कोटईमाई गांव पालिका वार्ड नंबर 4 बैरघाट गांव के ई दृश्य है। इस दृश्य में आज भी पारंपरिक रूप से होली पर्व, होली त्यौहार जेके फगुआ कहल जाला, यहाँ के बूढ़ पुरनिया लोग अपने रीति रिवाज और अपने रंग और ढंग से ढोलक और मजीरा के साथ में गांव-गांव घूम के जौने तरह से पहले होली मनावत रहले, आज भी ई होली के नज़ारा हमन के देख सकल जाला। हमन के संस्कृति, ई भोजपुरी और मधेसी संस्कृति आज भी विश्व में जिंदा बा। ली देखल जा एक लाइव प्रस्तुति आप लोगन के समक्ष में प्रस्तुत बा। कुछ कलाकार, गांव के कलाकार लोगन के फगुआ गीत के ई प्रस्तुति देखल जा।
बतावल जाए ऐसा दिया किस्म के परंपरा कै साल से आप लोग गावल जाता होली है मेरे से? जब तक जिया लगा तब तक होली भजन कीर्तन। फगुआ के खासियत का एकर कैसा एकर विशेषता बा, मने का फायदा का बा? एकर फायदा ये हवा कि हंसी खुशी से हरदम हमन के आपन त्योहार हो, आपन मनोरंजन कइल जाला। बस कुछ लोग जैसे कनई कच्चर से जब तक होली खेले ना, वो पे का कहल जाए, का संदेश दियल जाए? वो पे कुछ नहीं, ये दिन का मौसम होके जौन बा अपने परंपरा से अपने मना लिया हमरे खुशी राजी से जौन बा जौन भी जला हमके रंगो होली थोड़ा मिस करके के अब कने होने का सिस्टम जहां तक बता सकते एकरे साथ में जैसे सम्मत फूके वाला परंपरा बा, ओकरे विषय में जानकारी कुछ दियल जाए। हां, ओकरे विषय में जानकारी चलत जौन बा जैसे परंपरा चली आवत बा हमके टीवी बात चलते बा जौन बा परंपरा। अपन परिचय बताओ ला। गिरजा मिश्रा। सम्मत फूके के परंपरा जौन बा होली के चतुर्दशी के दिन भद्रा बितले के बाद में जौन बा एकर कार्यक्रम शुरू करल जाला। ओकरे बाद में ओके उड़ावल जाला। उड़ावले के बाद फिर सुबह पहर जौन बा लोग अपन होली आपस में मनावे ला परंपरा। हाँ, अच्छा, आज के 10 साल के पहले के होली और आज के होली में कुछ अंतर बा कि विषय मनावत है? अब हमन के पहले से कम बा कि बेसी बा? पहले से और बढ़िया भोज नहीं बोला यार। अच्छा, यहाँ आप बाटी आपके घरे ही फगुआ के एक टीम आई के मने होली मनावत बाटे, यह विषय में आपके का कहल चाहिए? यहाँ पर परिचय बतावल जा। हमार बेचूराम पाल पट्टू पट्टू कहल में हमें बहुते खुशी लागला, आनंद आ जाला। ये सब लोग के देख के पूरा पब्लिक छोड़ बड़ा खान पीन के आज के दिन होला बढ़िया बढ़िया, एक दूसरे के बेमस्ता नहीं रहा, प्रेम भाव से गले मिलल जाला, टीका लगावल जाला, पैर छुअल जाला और ये सब टोली हमारे गांव और शोभा बढ़ा देले। दादा बाबा परंपरा अभी तक कायम रखले बाटे और बहुत खुशी पूर्वक हमारे मनावा जाला। हाँ, बहुत बढ़िया आदरणीय दर्शक श्रोता वृंद, ये हमन के मरछवार के बैर घाट के फगुआ के दृश्य और नज़ारा दिखावल जात बा आप सबके। ये देखी हारमोनियम, ढोलक, झांझ, करताल के साथ में आप लोग के होली के आनंद उठावल जाई। मरछवार नेपाल लुम्बिनी प्रदेश के होली हो, जो उनकी पारंपरिक काल से आज भी यहाँ के लोग अपने किस्म से भोजपुरी भाषा में लोग गीत गा के होली मनावे रहे। मेरे से मिठाई बांटे लें और एक दूसरे के अबीर भी लगावे लें। लोग बड़े प्रेम सम्मान से इस पर्व के आज भी निरंतरता देले बाटे।